नज़रीन आवाज़ न्यूज़ में मलिकार अव यहाँ बिशारा सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। पीपी अॻवान ऐं सेनेटर रहमान मलिक 70 वरियनि जी जवान में लाॾाणो करे वियो। वाटसन पारां रहमान मलिक जे फ़ौत थियण जी तस्दीक। रहमान मलिक केतिरनि ई ॾींहंनि खां इस्लामाबाद जे अस्पताल में वेंटिलेटर ते हो। रहमान मलिक 2008 खां 2013 ताईं वफ़ाक़ी घर वज़ीर रहियो हो। वारसन जो चवणु आहे त रहमान मलिक फिफड़नि जी तकलीफ़ सबबि इस्लामाबाद जी निजी अस्पताल में दाख़िल हो। रहमान मलिक कोरोना वायरस में पिणु मुब्तला थी वियो हो। मुल्क में कोरोना वायरस विघे 43 मरीज़ फ़ौतनि जो अंग 30,096 थी वियो। 24 कलाकनि दौरान 1,232 नवां केस रिपोर्ट। कोरोना वायरस जी शरह 2.95% रिकॉर्ड। वज़ीर आज़म इमरान ख़ान रूस जे 2 ॾींहंनि जे दौरे ते अॼु मास्को पहुचंदो। वज़ीर आज़म सुभाणे रूस जे सदर सां अहम मुलाक़ात कंदो। पाक रूस सहकार ऐं ख़िते जी सूरत हाल ते ॻाल्हियूं थींदियूं। वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ बेइतमादी रिथ आणण लाइ अपोज़िशन जा ॿिए सां राब्ता ऐं मुलाक़ातुनि जो सिलसिलो तेज़ थी वियो। अपोज़िशन लीडर शहबाज़ शरीफ़ जी लाहौर में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात। मुल्क जी सियासी सूरत हाल, लॉन्ग मार्च ऐं वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेइतमादी रिथ ते ॻाल्हियूं। सूबाई वज़ीर सईद गनी मुल्क में वधंदड़ दहशतगर्दी जे वाक़िअनि जो ज़िम्मेवार वफ़ाक़ी घर वज़ीर खे करार ॾींदे चयो आहे त शेख रशीद खे जवाबु ॾियणु घुरिजे, पोइ असां सां ॻाल्हायो वञे। बेकार्डिनेंस असेंबली में ईंदो त पार्टियुनि खे जवाबु ॾियणो पवंदो। इमरान ख़ान सख़्तु दबाव में आहे, उन करे हू सभु कुझु करे रहियो आहे। मक़तूल सहाफ़ी अतर मतीन जे खून सां इंसाफ़ ज़रूरु थींदो। जवाबदारनि जा लिंक्स मिलिया आहिनि, जिन जल्द क़ातिलनि ताईं पहुची वेंदासीं। ऐं शिकारपुर वासी पेटे अलफ़ अॻवान सुल्तान लाशारी ऐं संदसि भेण सिबी वेझो रोड हादसे में फ़ौत। लाश अस्पताल मुंतक़िल। सिंधड़ी वेझो खिपरो रोड ते 2 मोटरसाइकिलनि में टकर, 1 ॼणो फ़ौत, 1 ज़ख़्मी।